रामपुर के जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। राकेश भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। ग्राम पंचायत राज रामपुर से मुखिया प्रत्याशी राकेश सिंह चिमनी वाले को अपना कीमती से कीमती वोट देकर भारी मतों से विजयी बनाए। कैसे विकास होई केकरा प्रयास होई सभे लोग ये कहता, सभे लोग ये कहता। कैसे विकास होई केकरा प्रयास होई सभे लोग ये कहता। टूटल बनहली हो घुआ के गली हो टेंशन भइल रहता। जद चाहे विकास तनी मन मुखिया लावे के बहो। विजयी के झंडा लहरावे के बहोरा के भैया के मुखिया बनावे के बहो चाचा। विजयी के झंडा लहरावे के बहोरा के भैया के मुखिया बनावे के बहो चाचा। आपका नेता कैसा हो, आपका मुखिया कैसा हो, जीतेंगे भाई जीतेंगे, राकेश भैया मत घबराना। पूरे गहुआ में नहीं के हालानुबा सब कहत टोला मोहालानुबा, सब कहत टोला मोहालानुबा। केहू नहीं रही अब उदास मिली सबके इंदिरा आवास। पूरा गहुआ में नहीं के हालानुबा सब कहत टोला मोहालानुबा। बीती गइल बीस चुनाव कइस में लहावे के बहो। विजयी के झंडा लहरावे के बहोरा के भैया के मुखिया बनावे के बहो भैया। विजयी के झंडा लहरावे के बहोरा के भैया के मुखिया बनावे के बहो। रामपुर के जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। राकेश भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आपका नेता कैसा हो, भैया जैसा हो, आपका मुखिया कैसा हो, चिमनी वाला जैसा हो। ये रामपुर पंचायत के राय बाटे हो सब जनता के ये सलाह बाटे हो, सब जनता के ये सलाह बाटे हो। रामपुर पंचायत के लाल इहे करी है आबाकी कमाल। ये रामपुर पंचायत के राय बाटे हो सब जनता के ये सलाह बाटे हो। कहे टिंकू पर मद बेबी बात बतावे के बहो। विजयी के झंडा लहरावे के बहोरा के भैया के मुखिया बनावे के बहो सुना। विजयी